بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله. هي असांजो برنامج قرآني जेको तअम्मुलात القرآنية तदब्बुर जो क़ुरान जी माना आयतूं हिकिड़ी ॿ पढ़ी ऐं उन जी माना कढूं था ऐं उन खे सम्झण जी कोशिशि कयूं था। अल्लाह ताला असांखां तव्हां खां इहो अमल वठे ऐं ख़ुलूस नियत जे ऐं असीं दोस्तनि खे सदाईं चवंदा आहियूं त दुरूद सलाम नबी जी असांजे ज़िबान ते नबी जो सदाईं ज़िक्र हुजे ऐं दुरूद ज़िबान ते हूंदो त दुनिया ऐं आख़िरत जा असांजे कम भला थी वेंदा। हीअ असांजो जेको हिसो आहे हीअ 215 ऐं तअम्मुलात छो था कयूं, तदब्बुर छो था कयूं, छो जो अल्लाह ताला असांखे क़ुरान में हुकुम करे थो अफ़ला यतदब्बरून القرآن ولو كان من अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम अफ़ला यतदब्बरून القرآن अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा। हिन क़ुरान खे छो नथा पढ़नि, छो नथा सम्झनि, छा हिननि जे दिलनि ते ताला लॻी विया आहिनि छा? ऐं असांखे हिन क़ुरान खे पढ़ण में ऐं सम्झण में अल्लाह ताला असांखे तौफ़ीक़ ॾिए। अॼु जेके असांखे आयत आहे सूरत नूर में पहिरियां 10 खां 11 ते आयासीं, हींअर 11 खां 12 ताईं आयत पढ़ूं था ऐं हिकिड़ी आयत जो तअम्मुल कयूं था ऐं हादिसतुल इफ़्क जेको बुहतान उम्मुल मोमिन आयशा ते लॻो हो उहो इंशाअल्लाह पढ़ूं था सही बुख़ारी मां। त ही पहिरीं आयत पढ़ूं था त अल्लाह ताला चए थो लौला अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम लौला इज़ समिअतुमूहु ظन्न المؤمنون والمؤمنات بأنفسهم خيرا وقالوا هذا इफ़्क मुबीन। अल्लाह ताला चए थो त ही तव्हां जेॾीमहिल गिला ॿुधी मोमिननि खे अल्लाह सां इताब करे थो त तव्हां जेॾीमहिल इहा गिला ॿुधी उम्मुल मोमिनीन आयशा जी ظن المؤمنون والمؤمنات بأنفسهم خيرا, सोचनि हा त इहा गिला आहे, इहा ग़लति आहे ऐं इहे शयूं भला माण्हू न करे सघंदा, कॾहिं बि न कंदा। वक़ालू हादा इफ़्क मुबीन, चवंदा त हीअ ग़लति आहे, हीअ शइ जेके कूड़ हणो था इहो सही नथी थो थी सघे। पर माण्हू के इन्हनि कंहिं चयो ऐं कंहिं इहे शुरू थी आहे इन्हनि गिलामी। त जिथे असीं पहुतासीं हादिसतुल इफ़्क जेके उम्मुल मोमिन आयशा सफ़वान इब्नुल मुअत्तल सुलमी सां जेके उनखे उम्मुल मोमिन आयशा खे रस्ते मां हुते सहाबनि खां हुते राजी हुई, खणी आयो उन ते उठ ते ऐं बुरके में हुई, पर जेॾीमहिल मदीने में दाख़िल थी त उहा उम्मुल मोमिन आयशा सही बुख़ारी में पाण पंहिंजो क़िसो ॿुधाए थी त जेॾीमहिल असीं मदीने में हिते ज़ुहर जे टाइम में पहुतासीं त उते माण्हुनि ॾिठो त हिन सफ़वान पहिरियां फ़ौज पहुती सॼी ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पोइ वरी सफ़वान पंहिंजी ॾाची ते उन ते उहो हेठि पंधु हले पियो ऐं ॾाची खे वठियो पियो अचे ऐं उम्मुल मोमिन आयशा उठ ते चढ़ियल हुई बुरके में ऐं हिन खे घर छॾे आयो। त उम्मुल मोमिन आयशा हिते चए थी फ़हलक माण्हू अचे मुंहिंजे बारे में माण्हू अचे गिला शुरू कई, पर मूंखे को बि महसूसु न थियो छो जो मां नंढड़ी हुअसि ऐं इन ॻाल्हियुनि सोचनि में कान हुअसि। पर जेॾीमहिल चए थी जेॾीमहिल मूंखे पोइ ख़बर पई त उबई बिन सलूल जेको मूंखे ॾिठो हो, जेको रासुल मुनाफ़िक़ीन मुनाफ़िक़नि जो वॾो हो, उन इहा गिला शुरू मदीने में जल्दी शुरू कई। ऐं मां जेॾीमहिल पहुतसि घर त मूंखे सफ़र खां पोइ जेको माण्हुनि खे बुख़ारु थींदो आहे, कमज़ोर तबियत थी वई सफ़ा, ऐं मां हिकिड़ो महीनो खनि यको बेज़ार जान में बेज़ार तंगी हुजे, बुख़ारु हुजे त मूंखे का शइ वणे कान पई, मां त माण्हुनि जी ॻाल्हियूं बि कोन पई ॿुधां। पर मां हिकिड़ी शइ महसूसु कयां पई त नबी करीम मूं जॾहिं बि मां बुख़ार में हूंदसि या तबियत सही न हूंदी त नबी करीम मूंखे ॾाढो अहमियत ॾींदो हो, पर हींअर मूंखे अहमियत घटि पियो ॾिए। युरीबुनी चए थी वो कान युरीबुनी वजाई अन्नी ला आरिफ़ु मिन रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लुत्फ़ लज़ी कुन्तु अरा मिन्हु। चए थी मूंखे अजब इहो थो लॻे त मूंसां नबी करीम सदाईं यानी ॾाढो कुर्ब मोहबत कंदो हो जेॾीमहिल मूंखे बुख़ारु ख़ासनि थींदो हो, पर हिन दफ़े एतिरो मूंखे एतिरो महसूसु न पियो थिए, एतिरो मूंखे महसूसु कोन पियो थिए त पर नबी करीम मूंखे एतिरो कुर्ब मोहबत अॻे वांगुरु कोन पियो ॾिए ऐं उहो मूंखे ॾाढो बुख़ारु हुजे, मां तबियत सही न हूंदी, पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेॾीमहिल बि ईंदो हो घर त मूंखे ॾिसंदो त बुख़ार में पई आहे त अचे हुनखे सलाम कंदो, सलाम चई फ़युसल्लिम थुम्म यक़ूल कैफ़ तीकुम, बसि रुॻो पुछंदो हो त इहा नंढड़ी कीअं आहे, जा इहे थीकुम इहो रुॻो लफ़्ज़ चवंदो हो कैफ़ तीकुम ऐं बसि ईअं चई हलियो वेंदो हो। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ज़ालिक लज़ी युरीबुनी, उम्मुल मोमिन आयशा चए थी इहो मूंखे अजब थो लॻे, मां बुख़ार में सफ़ा तबियत नाज़ुक आहे पर मुर्गो इहो थो मुर्गो वधीक कोन थो वेहे न पुछे त मूंखे अजब थो लॻे। ऐं उहो चए थी मां अशउर, मूंखे महसूसु कोन थियो त इहे यानी ॻाल्हियूं हलियूं आहिनि या गिला ॿाहिरि मदीने में हली आहे,
पर छा थी त मां शाम थींदी हुई, चए थी त हाणे जेॾीमहिल शाम थींदी हुई त मदीने वारियूं जेके बि मायूं उहो राति जो अॻ में वॉशरूम घरनि में कोन हूंदा उन टाइम में, हिकिड़ो पासो हूंदो उते मायूं ॻोठ जूं जेके मदीने में थोरा घर हूंदा त उहे सभु गॾु थी पर उन पासे वेंदियूं हुयूं, उते ॿाहिरि पेशाब या नंढो पेशाब या वॾो पेशाब करणु वेंदियूं हुयूं। त चए थी त शाम जो मां जेॾीमहिल वियुसि मूंखे हिकिड़ी माई आई पोड़ी मिस्ताह, उहा आई मूंखे कुल्हो ॾेई वठी वञे पई अलमनास, यानी जिथे जंहिंखे असीं वाड़ा चऊं, जीअं अॻ में पुराणे टाइम में वाड़ो हूंदो हुओ उन में माण्हू पेशाब पेशाब कंदा हुआ जा ईअं मनास आहे उहो मुबरज़, चए थी उहो मबरज़ न, चए थी मदीने वारो औरतूं सभु उते ईंदियूं हुयूं ऐं राति जो निकिरंदियूं हुयूं उते पेशाब पेशाब करे ऐं पोइ मोटी ईंदियूं हुयूं, छो जो घरनि में उन टाइम में असीं वॉशरूम रखणु करणु असां वॾो ऐब ॾिसंदासीं त इहो हिकिड़ो पलीताई आहे ऐं असांजे घर में कीअं हुजे उन टाइम में। ॿुधाए थी उम्मुल मोमिन आयशा पाण वकुन्ना नतअज़ा मिनल कुनुफ़, यानी इन शइ मां असांखे तकलीफ़ ॾींदी त इहा शइ घर जे वेझे न हुजे, त उन टाइम में इहा चए थी त उन टाइम में इहो वॉशरूम अञा घरनि में न हूंदा हुआ ऐं इहो माण्हुनि वटि इहो यानी ऐब हूंदो हो, छो जो धप ईंदी या ईअं, त हिन सां मिस्ताह सां निकिती ऐं इहा मिस्ताह केरु आहे, हीअ आहे मिस्ताह इब्नत अबी रहम बिन अब्द मनाफ व उम्मुहा बिन्त सख़र बिन आमिर ख़ालत अबी बकर सिद्दीक़, यानी हीअ बि मासी थी वञे अबू बकर सिद्दीक़ जी, त यानी ही यानी वेझो माइट हुजनि इहा पोड़ी मिस्ताह, इहा हिन खे वठी वई। त चए थी त जेॾीमहिल ओॾां असीं पंहिंजो यानी पेशाब करे जाम सभु शइ जेको करणु वियो उहे निकितियूं ऐं ओॾां निकितियूं ऐं जेॾीमहिल ॿाहिरि अचनि पियूं मदीने घर ॾे त लिबयूं थिना, चए थी त जेॾीमहिल आयासीं त मिस्ताह जी पोड़ी जेकी उहा हुजे आथरत, यानी उहो थाॿो खाधईं, फ़ाथरत मिस्ताह फ़ी मुर्तिहा, कंहिं रए में फासी या छा ईअं को कंहिं पथर में, छो जो शाम जो टाइम ऊंदहि थींदी त पोइ निकिरंदियूं हुयूं, त हुन जेॾीमहिल इहो थाॿो खाधो त हुन चयो ताइस मिस्ताह पंहिंजे पुट जी, चई त यानी हुनखे जीअं अरब यानी कावड़ हूंदी आहे कंहिं ते त उहो छा चवंदा आहिनि, यानी पाकिस्तान में जीअं चओ मर वञी पियो, मरे वञी फलाणो या को यानी थाॿो खाईंदो या का शइ, त हुन पंहिंजे पुट ते ईअं चयो फ़ाथरत मिस्ताह फ़ी मुर्तिहा फ़क़ालत ताइस मिस्ताह, चई यानी जीअं बर्बादु थिए ईअं को लफ़्ज़ आहे ताइस मिस्ताह, त ईअं हुन उम्मुल मोमिन आयशा खे इहा अजीब शइ लॻी त पंहिंजे पुट ते ईअं छो थी चए, त अक़बल तो आना मिस्ताह, चए थी त पोइ छो ईअं चई, उम्मुल मोमिन चए छो थी ईअं चई, त मिस्ताह जेॾीमहिल इहा चयो पंहिंजे पुट ते त उम्मुल मोमिन आयशा चयसि त बेइस मां कुल्ती, तूं त ॾाढो ग़लति लफ़्ज़ चयो, अत सुबीन रजुलन शहीद बद्र जे लड़ाई में हिकिड़ो माण्हू मुजाहिद हुजे मिस्ताह ऐं उनखे तूं ईअं थी चई बर्बादु थिए, त उते हिन चयोसि अवलम तस्माई, तूं कोन थी ॿुधी त हीअ छा ॿुधा हींअर ॻाल्हियूं कनि ॿाहिरि तुंहिंजे बारे में, अवलम तस्माई, त उम्मुल मोमिन चयसि छा था चवनि, क़ालत वमा क़ाल अख़बरतनी, हिते मिस्ताह सॼो ख़बर हिनखे ॿुधाए छॾी त हीअ गिला बि थी हले सॼी मदीने में ऐं मिस्ताह जेको आहे मुंहिंजो पुटु आहे उन बि इहो बि इन गिला में शामिलु थियो, त उम्मुल मोमिन आयशा चए थी त मूंखे जेको बुखार हो अञा बि वधी वियो ऐं मां पंहिंजे घर आयसि त ईअं सम्झ मां रोई रोई अॼु घर पहुतसि त मुंहिंजे बारे में गिला था कनि, त अची वरी बि घर में जंहिंमहिल आयसि तमामु थकियल हुअसि, वरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अंदरि आयो पर वरी बि इहो चई कई फ़तीकुम, कीअं नंढी, त मूं चयोमांसि त या रसूल अल्लाह मूंखे छॾ मां अबे आमे जे घर वञा, माउ पीउ जे घर वञा, उते मां पंहिंजो इलाजु करायां, त नबी करीम चयुसि ठीकु आहे तूं वञ उन्हनि जे घर भली, त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इजाज़त ॾिनी ऐं वई, त माउ पीउ ॾे वई त उते हिन ॾिठो त हिन जी माउ खे बि ख़बर आहे पीउ खे बि ख़बर आहे, त ऐं हू जेके हिन खे सिर्फ़ु ख़बर कान्हे पंहिंजे माउ खे चई त इहा एॾी गिला बि थी हले मूंखे छो न ॿुधायो तव्हां, त उन चयोसि हू न हले की ऐं का इंशा इहा कुझु कोन्हे, ऐं जे कहिड़ी बि माई सुहिणी हूंदी आहे मुड़ुसु उनखे भाईंदो आहे ऐं उनखे ॿियूं बि यानी घर वारियूं हूंदियूं आहिनि मर्दनि खे, त पोइ इहे गिलाऊं हलंदियूं आहिनि चवंदियूं आहिनि, ऐं तूं इन शइ में न सोच घणो,
त इहा जिन हुन उमुल मोमिन आइशा चए थी मूंखे अम्मा ईअं चयो त मूंखे पक थी त ॻाल्हि सही आहे ऐं हथ ई मूंखे बुख़ारु वधी वियो, मां सॼी राति ॿ ॾींहं न सुतसि ऐं रुॻो मां निंड रोआं पई। त एतिरे क़दुरु जो मां जा ॻोढ़हा अखियुनि मां ख़तमु थी विया। त उहो अबू बकर सिद्दीक़ पीउ हो आयशा जो, उहो आयो ऐं मूं उन खां बि पुछियो बाबा त हीउ छा मसइलो आहे, छिके था अचनि? उन बि ईअं चयुसि त कहिड़ी माई खे बि मुड़ुसु पंहिंजो भाईंदो आहे त उन सां इहे हूंदा आहिनि ऐं माण्हू जेके आहिनि ॻाल्हियूं ज़रूरु हलाईंदा आहिनि ऐं तूं इन में न सोच ऐं अलाह ताला इनशा सभु शइ सही करे छॾींदो। हिते उमुल मोमिन आइशा चए थी त मूंखे पक थी त मुंहिंजी गिला शुरू थी विया ऐं मां सॼी राति रुनो ऐं मूंखे निंड ठुप न आई। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा कयो, इन टाइम में मूं ॿुधो त हज़रत अली खे घुरायईं ऐं उसामा बिन ज़ैद खे घुरायईं ऐं उन्हनि खां पुछे पियो छो जो यको ई महीनो खनि वही जिबरील न आयो। उन खां पुछे पियो त तव्हां मुंहिंजे घरवारी जी गिला ॿुधो पिया था, तव्हां का शइ ॾिठी, कंहिं शइ का ॾिठी? त अली जेॾी महिल नबी करीम इहो पुछो त जेको पहिरियों उसामा खां पुछईं, उसामा बिन ज़ैद चयसि या रसूल अल्लाह त तुंहिंजी घरवारी मां अचां वञा थो, छो जो नबी करीम तातियो उनखे पुट वांगुरु, त मां तुंहिंजी घरवारी मां कॾहिं का ग़लति शइ न ॾिठी आहे ऐं हीअ सफ़ा पाक आहे, इन शइ में तूं न सोच। सिर्फ़ु उहो नंढी आहे, अकुल जो एतिरो माण्हुनि जेतिरो वॾो न आहेसि। त उन इहो उसामा चयुसि। वरी नबी करीम हज़रत अली खां पुछो, हज़रत अली छा चयोसि त तूं छो परेशान थियो या रसूल अल्लाह, मायूं खोड़ मदीने में, तूं हिनखे जे छॾणु चाहीं त छॾे ॾिए ऐं हीअ नंढड़ी आहे त ऐं थी सघे ग़लती थी वई हुजे या का शइ। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त बरीरा जेकी हिननि जी ग़ुलाम हूंदी उनखे सॾु कयो। त उन बरीरा खे वठी आया, उन खां पुछनि बरीरा हर आई थी मीं शइ, तोखे का ग़लति शइ ॾिसण में आई? त हू बरीरा जेके उन चयोसि वल्लज़ी बअसक बिल-हक़, जंहिं मूंखे कसम आहे जंहिं तोखे नबी करे मोकिलियो आहे त मां आइशा ते कॾहिं ग़लति शइ न ॾिठी आहे। सिर्फ़ु इहो आहे त कॾहिं अटो ॻोहे रखी वेंदी आहे, वरी किथे रांदि में शुरू थी वेंदी आहे त कुकड़ ईंदा आहिनि ऐं उहो अटो खाई वेंदा आहिनि। इहा आहे मां हुन में ॾिठी आहे ग़लती, बाक़ी ॿियो कुझु कोन्हे। ऐं हीअ उमुल मोमिन आइशा जेकी आहे पाक थई ऐं नबी करीम खे हुन बरीरा चयो। बाक़ी इहो सभु उबई बिन सलूल जो इन जो इहे सभु शैतान किरी आहे। उबई बिन सलूल जो या रसूल अल्लाह उहो तो गिला हलाए। त नबी करीम मिंबर ते चढ़ी साहबिन खे ख़ुतबो यानी नसीहत करण जे लाइ ईंदो कॾहिं कॾहिं, त उते मिंबर ते चयईं मन याज़ुरुनी मिन रजुलिन क़द बलगनी अदा, केरु मूंखे बचाए अहिड़े माण्हू मां जंहिंखे मूंखे त यानी मुंहिंजी त गिला करे करे पर हाणे मुंहिंजे घर ताईं अची पहुतो आहे। त हिते मस्जिद में नबी करीम ईअं चयो त जेॾी महिल ईअं चयईं त सहाबी जेको उन्हनि मां उथिया त उन्हनि नबी करीम चयो त हिकिड़ो आहे मुनाफ़िक़ जेको एॾो मुंहिंजे घर वारनि ते बि गिला थो करे। त हिते साद बिन मुआद अंसारी हो, उहो उथियो चई या रसूल अल्लाह आना अअज़ुरुक, मूंखे मोकल ॾे। चई या रसूल अल्लाह मूंखे मोकल ॾे, जे मुंहिंजे क़ौम मां औस मां आहे, मां तुंहिंजे अॻियां हाणे उन ते हिते मां हिन जो गलो लाहे छॾींदुसि, ऐं जे ख़ज़रज मां आहे त जीअं असांखे तूं हुकुम कंदे त असीं हाज़िर, छो जो असांजो क़ौम उहो न आहे। त हिते साद बिन उबादा जेको ख़ज़रत जो सरदार हो उथियो ऐं चयईं त उहो तमामु सहाबी वॾो हो, भलो हो, पर ॾिसो न जाहिलियत इंसाननि में आहे। त उथी ऐं हुनजे अॻियां बीही चयईं त साद तो कूड़ थो हणी, त अमरुक वल्लाह ला तक़्तुलहु, जो असां मां हूंदो त तोखे हुन में हथु विझणु न ॾींदासीं। फ़क़ाम उसैद बिन हुदैर, उहो बि सहाबी वॾो हुजे, इब्न अम्मु साद उन जो सौट हुजे, उहो उन बि उथी साद बिन उबादा खे चए तूं कूड़ थो हणी, तूं अहिड़ो आहीं दिलेर जा, तूं असांजे क़ौम मां माण्हू असांजे ज़ात मां तूं माण्हू मारींदे, खणी मुनाफ़िक़ हुजे असां तोखे छॾे ॾींदासीं। त ॾिसो न हिते सहाबिन जे विच में ऐं नबी करीम जे विच में वॾो फितनो थी वियो। ते फितनो थी वियो मस्जिद में, त नबी करीम मिंबर तां लही हुननि खे धार कयईं ऐं हुननि खे थधो कयईं। त इहो ॾिसो न किसो केॾो फितनो थी वियो ऐं नबी करीम ॾाढो परेशान थियो। ऐं इंशा अल्लाह वरी अॻिते आयतुनि में इन किसे खे पूरो कंदासीं। हादा वल्लाहु अअलम, सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद।